लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। ब्रेक के बाद खबर छत्तीसा म आगू बढ़बो अउ बात करबो भिलाई के। सलमान नाम सुन के आप मन ल लगही कि हम मुंबई फिल्म नगरी के सलमान के कोनो नवा रिलीज होवइया फिल्म के बात करत हन, फेर अइसन ह नइ हे। हम बात करत हन सलमान अंसारी के, जेन कैंप 2 के निवासी हे, जेन नकली नोट अपन घर म ही छापे के काम करत रहिस हे अउ नकली नोट ल OLX के लोगन ले ठगी कर खपात रहिस हे, जेन अब पुलिस के गिरफ्त म हे। सलमान अब तक भिलाई के कई लोगन ल अपन ठगी शिकार बना चुके हे। गिरफ्तार आरोपी सलमान अंसारी पावर हाउस चौक भिलाई म मोमोज की ठेला लगाथे, संगे संग एक इंश्योरेंस कंपनी म काम घलो करथे। आरोपी के घर ले पुलिस ह कलर प्रिंटर, भारी मात्रा म नकली नोट, ठगी करे गए मोबाइल जब्त करे हे। पुलिस के पूछताछ म आरोपी सलमान ह बताइस, घटना के अतिरिक्त अउ भी ठगी के वारदात शामिल हे। असली नोट के बीच म अपन छापे गए नोट ल छाय करत रहिस हे। सलमान अंसारी लगभग 2 साल पहिली एक टीवी समाचार म ओहा नकली नोट छापे के तरीका के बारे म देखे रहिस हे। ओहा तभे योजना बनाइस कि काबर ना नोट ल कलर प्रिंटर ले छाप के OLX से सामान बेचे वाले मन ल ठगे जाए। सलमान अंसारी नाम के एक लड़के को गिरफ्तार किया है। दरअसल वो नकली नोट खुद घर पे छापता था कलर प्रिंटर की मदद से, और OLX में कुछ जो सामान बिक्री होने को विज्ञापन आता थे, उनसे वो संपर्क करता था और उन नोटों का थमा के वहाँ से भाग जाता था। इस तरह से दो तीन वारदातें उसने की हैं। एक भिलाई नगर क्षेत्र में किया है और एक सुपेला थाना क्षेत्र में किया है। और लड़के को गिरफ्तार करने के बाद उसके घर से एक कलर प्रिंटर बरामद किया है और काफ़ी मात्रा में नोट बरामद किए हैं। और वो जो मोबाइल जो उसने दो वारदातों में उसने लिए थे, उनको बरामद किया है। आज उसकी गिरफ्तारी उन दोनों मामलों में की गई है। इसमें नकली नोट छापने और उसको इस नकली नोट को असल के रूप में इस्तेमाल करने की धाराएं लगी हैं, 489 ख और घ। उसके अलावा 420 आईपीसी के तहत हमने कार्रवाई की है। कुल मिलाकर के करीब 50,000 का नकली नोट उसके पास से बरामद हुआ है।